च मे महच मे समेच मे ज्ञात्रं च सोच मे प्रसोच मे श्रीरं च मे लयच मे जगेन कल्पन्ताम संचय मे मयच मे प्रियंच मे नुगामच मे कामच मे सोमनश्च मे भगश्च मे द्रविडं च मे भद्रं च मे श्रेयश्च मे वस्यश्च मे यशश्च मे जगेन कल्पन्ताम ऊर्च मे सुनिता च मे पयश्च मे रसश्च मे घृतं च मे मधु च मे सगधिश्च मे सवतिश्च मे कृष्णश्च मे वृष्टिश्च मे चैत्रं और भिद्यंच मे जगेन कल्पन्ताम रयिश्च मे रायश्च मे पुष्टं च मे पुष्टिश्च मे विभु च मे प्रभु च मे पूर्णं च मे पूर्णतरं च मे कोयं च मे छिदं च नां च मे सोच मे जगेन कल्पन्ताम सत्यं च मे प्रियं च मे चं च मे भूतं च मे भविष्यं च मे सुंगं च मे सुवध्यं च मे हृदं च मे हृदिश्च मे कृप्तं च मे कृप्तिश्च मे मतिश्च मे सुमतिश्च मे जगेन कल्पन्ताम प्रियश्च मे माखाश्च मे तिल्लाश्च मे मुग्धाश्च मे कलवाश्च मे प्रियाणवश्च मे अणवश्च मे श्यामाकाश्च मे निवाराश्च मे गोधूमाश्च मे मसुराश्च मे जगेन कल्पन्ताम आत्मा च मे मृतिका च मे गिरियश्च मे पर्वताश्च मे सिगताश्च मे वनस्पतयश्च मे हृदयं च यश्च मे श्यामं च मे लोहं च मे शीशं च मे त्रिभुज च मे जगेन कल्पन्ताम अग्निश्च मे अकश्च मे विरुद्धश्च मे उदयश्च मे कृष्णपश्चाश्च मे कृष्णपश्चाश्च मे ग्राम्याश्च मे पशो आरण्याश्च मे भित्तं च मे भेतिश्च मे भूतं च मे भूतिश्च जगेन कल्पन्ताम वसु च मे वसतिश्च मे कर्म च मे शक्तिश्च मे धीमश्च मे एमश्च मे इन्द्रश्च मे गतिश्च मे जगेन कल्पन्ताम अग्निश्च मे इन्द्रश्च मे सोमश्च मे इन्द्रश्च मे सविता च मे इन्द्रश्च मे सरस्वती च मे इन्द्रश्च मे पूका च मे इन्द्रश्च